2020 में जौन कोरोना काल चल रहे उनमें शराब के कौन प्रयोग भइल और का चस्का लिहल लो कविता के माध्यम से हम रउरा सबके बताओ तानी। 2020 कोरोना काल से चिकना के बिक्री बढ़ गई। 2020 कोरोना काल से चिकना के बिक्री बढ़ गई। आ जे कम चिकना खाए लोकर गुर्दा फेफड़ा सर गए। सवेरे से साँझ भइल घुरियावे भर दिन भाठा। सवेरे से साँझ भइल घुरियावे भर दिन भाठा। दारू और दवाई में खेत बिचाल 2-4 काठा। नून चटनी से दारू पिए, नून चटनी से दारू पिए। लइकन के ना पढ़ावे ले आ खाना में तन कमी होला मेहरी के गरियावे ले। हाथ गोड़ पातर भइल, हाथ गोड़ पातर भइल, पेट भइल नगारा। आ दुबरा के बाबू झावर भइल ने खोजे ले सहारा। बीच बाजार में ठीका रहे, बीच बाजार में ठीका रहे तो होखे ढेर सकेती। अब एको राहे बिकाला पौआ भाई देसी। केहू मिला के जूस में पिए, केहू मिला के जूस में पिए। केहू पिए ल आड़े आ थेथर बेहाया जे भी पाड़े पिए ले सहुआरे। जवन काम मेहनत से ना होखे, जवन काम मेहनत से ना होखे ऊ करावे ला दारू। आ बन मजदूरी क के बचवन के खियावेली मेहरारू। जे तन 20 लिहल ऊँचे खाले ढिमला ले, जे तन 20 लिहल ऊँचे खाले ढिमला ले। बेटी बहन के इज्जत हाथ पर रहे हरदम ऊ पिटाले। जहिया ढेर पी के आवे करे ला खूब हाला, जहिया ढेर पी के आवे करे ला खूब हाला। मेहरी लइका लुका के रहे परेशान होला मुहाला। अनाज बेच के दारू पिए मेहरी रहे उदास है। आ दारू इनके इतना उखड़लस कि बूढ़े की तरह खांसे। अनाज बेच के दारू पिए मेहरी रहे उदास है। आ दारू इनके इतना उखड़लस कि बूढ़े की तरह खांसे। नया इनकर उम्र बाटे बनल बूढ़ के सकल, नया इनकर उम्र बाटे बनल बूढ़ के सकल। आ पिए खातिर सब कुछ कहले अब तो बाड़े थकल। सेंटराइज से हाथ धोवे, सेंटराइज से हाथ धोवे सफाई से खूबी रहेला। आई दारू ना हो दवा हो कोरोना में खूबी लहेला। हाथ जोड़ के अर्जुन ठाकुर कहे मानो बात हमार। पियल छोड़ब तो बचवा पढ़ी, पियल छोड़ब तो बचवा पढ़ी बसी घर तोहार।